उन पाणीअ खे उन पहुचाइण जे लाइ मिसकीन माण्हुनि ताईं पहुचाइण जे लाइ त वस वारनि जो कमु आहे, पर दात धणियुनि ऐं फनकारनि ते बि हिकिड़ी ज़िमेवारी जुड़े थी त असीं पंहिंजे माण्हुनि जी ख़ुशहालीअ लाइ पर जे असांजे जेकी कुझु हथ में आहे उन जे लिहाज़ सां असीं करे सघूं। त मूं हिकिड़ो गीत लिखियो आहे बरसाति जे लाइ, त सॼी सिंध में बरसाति वसी पवे, ख़ुसूसन लाड़ थर ऐं सिंध जा मुख़्तलिफ़ इलाइक़ा जेके आहिनि उन्हनि में बरसाति वसी वञे। सोनिया उन गीत खे ॻायो आहे, ॾाढो ख़ूबसूरत अंदाज़ सां ॻायो आहे। त जी सोनिया। नगर नगर वसी पवे, ॾखण उतर वसी पवे, गलियूं वञनि गुलाब थी, पूरो तर वसी पवे। दुआ कयो त हेल थर वसी पवे, दुआ कयो त हेल थर वसी पवे। नगर नगर वसी पवे, ॾखण उतर वसी पवे, गलियूं वञनि गुलाब थी, पूरो तर वसी पवे। दुआ कयो त हेल थर वसी पवे, दुआ कयो त हेल थर वसी पवे। बहार खां अॻे हिते बहार का अची वञे, मिठीअ गढीअ जे गिल मथां मलार का अची वञे, सगिन में सुर छिड़ी पवन ऐसार का अची वञे। पुराण वार पद पुसन पार कर वसी पवे, पुराण वार पद पुसन पार कर वसी पवे। दुआ कयो त हेल थर वसी पवे, दुआ कयो